पावर स्टार पवन सिंह के विरोध में भाई देखत रहो लोग कहाँ कहाँ से लोग आवता पवन सिंह के विरोध में प्रचार करे खातिर। तो भाई पता चल जाता भोजपुरी इंडस्ट्री में केहू शेर बा तो वो पावर स्टार पवन सिंह, कैसे कि पवन सिंह एकलौता शेर है और वो 5 गो कुकुर सिया रही तो पवन सिंह के कोनो फर्क पड़े वाला भैया बा। तू ही लोग बताओ लोग, पवन सिंह जहाँ खड़ा होकर दहाड़ दिहन तो जब कोनो कोनो के बोली निकली। पवन सिंह के एगो हम आज इंटरव्यू देखनी जेकरा में पवन सिंह कहता कि हमारा खिलाफ प्रचार करे खातिर भाई कुछ लोग आ रहल बा। तो पवन सिंह कहता कि अरे भाई जब वही सब भैया हमारे गरज दी हसन तो कुछ उखड़ी रे कोनो से। पावर स्टार पवन सिंह के बोला भाई पवन सिंह के काराकाट में इतना जनता प्यार करत रहन। पवन सिंह इहो कहता कि हमारे जहाँ दिल मिली तहे जाई, पार्टी के हरे निर्दल बानी आई हमारे सब भैया बड़ा सन तो ये जीत सन हमारा के कौनिया हमारा भगवान बड़सन हमारा खातिर इतना प्यार दुलार दे दिल बड़सन कि दिल गदगद बा। आ कुछ लोग कहता कि पवनवा के चेहरा पर सिकंज काहे नहीं खियावत, कैसे सिकंज जाई रे भाई। पावर स्टार भोजपुरी इंडस्ट्री के बिहार के लाल, बिहार के शेर पावर स्टार अभी 5 गो कुकुर सिया रही सन तो पवन सिंह के कुछ होकर एगो बाल ना उखड़ी आकर देखो सन। आ खुद कारा काट के जनता कहता कि करिखा ले पोत देवल जाए सन पवन सिंह के खिलाफ में कोनो प्रचार करे तो मुंह पे एकदम कोयला फेंक दिए सन। का फेंक दिए सन भैया कुछ नहीं, जूता चप्पल से स्वागत होके वाला बा। काहे कि तू लोग तो जीत के जाके एसी में बैठ के दिल्ली बम्बे रहत रहो लोग। पावर स्टार बिहार का लाल, बिहार का सिर्फ शाहाबाद क्षेत्र कोनो दूसरा हटे। कुछ लोग कहता कि पवन सिंह जीत जियन तो इंग्लैंड चल जियन, लंदन चल जियन। तो ना भैया ऐसा बात नहीं खे। पवन सिंह अपन घरे बड़न, शाहाबाद क्षेत्र आरा जिले सब जौन बाटे अगल क्षेत्र में सब एके में आवेला। तो बात के समझे के बा, पावर स्टार के खबर जितावे के बा। आ पवन सिंह भाई इतना बमभोला इंसान हवन इनकरा के सब कोई उल्टा ना पुल्टा टिप्पणी कर, लेकिन पवन सिंह हाथ जोड़ ले बड़न, आदर कर, सब कोई के सम्मान कर। लेकिन अब पवन सिंह कहते कि इनकरा के बीजेपी से निष्कासित कर दिया। तो भाई पावर स्टार पवन सिंह सन की इंसान हवन, तू निष्कासित कर देना। देखला हवा ना पावर इनकर जब अकेले निर्दल दहाड़ तड़न। तो भाई का हम कहीं पवन सिंह के एक बार जरूर मौका देवे के बाटे। कैसे पवन सिंह के पास कुछ कमी की चीज़ नहीं कि पवन सिंह खुद भाई जमीनी स्तर कलाकार बन आ खुद कहता कि काराकाट में हम खुद जमीन ले, खुद घर बनाई, भैया फिल्म सिटी बनाई। ये सब भैयावन के हम ये सब केकरा खातिर बाटे भाई। यही सब पब्लिक पवन सिंह के एक बार जिताव लोग तब देखिए लोग का करता। पवन सिंह काराकाट के एकदम हाईलाइट कर दिए। अभी तो हाईलाइट खाली पासा फेंक लड़म तो पूरा देशवा में पूरा वर्ल्डवा में एकदम फेमस हो गया कि काराकाट। हमू भाई आज तक ना नाम जानता हम उहे जिला के हुई, लेकिन आज के डेट में पवन सिंह गूंजता हर जगह भाई।